प्यारे भाइयों। हा। हमार भाऊ तांडा, ए गामे तांडेर माई हमार मातोश्री लक्ष्मीबाई दीपा राठोड इंदेन 23 तारखेन जे हमारे माईती चलीगी, इहलोक छोडगी, जेन हम ए संसारेती अलिप्त वेगी, जेन हम मरण काचा। मरण म्हणजे, हा, मरे ताणी जे रण करच। हा। हाव, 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 ई कामा, ऊ कामा। हाव नी, हाव नी। मरण, जेदन मुर्देरो मरण वेगो म्हणजे रण संपगो। हाव। वो माऊलीरो 23 तारखेन शेवट वेगो। वेगो नी वेगो। ए हमार वामन दीपा राठोड, दत्तू दीपा राठोड, सुभाष दीपा राठोड, हमार उद्धव दीपा राठोड, बालासाहेब दीपा राठोड आणि ज्ञानेश्वर दीपा राठोड। ए छो भाई। हा। तीन भेने। देख। मोटो परिवार। हणुते सरीको पुचडो। आणि अवडा मोटो। हाव नी, लावा लष्कर। लावा लष्करेर माई। हाव नी, अब बस कर। कार्यक्रमेनो। हा। हमार विक्रमजी। हा। हमार बळीरामजी। हाव नी, हाव नी। हमार मारुती, हमार शिवाजी, हमार सुभाष। अजी जे कोई आये मेले बी जको। हाव नी, हाव नी, हाव नी। म काई भारी घणदुरेरो छेनी, म कनेरो छू। हाव नी। नी तो मन काई। हा। हा, माटी जरा घणदुरेती आमेलो छ, खूप तडफड कररो छ। तो जादाती जादा सांभळेर कोशिश करो। हाव नी। खूप आचो कवि छ। हा। अब मार कते ताणी छेड लेवाळो छु, बळीरामजी। आर 83 खुटरी जरा 84 म जारो छु 2 मिनार बाद। हा। 84 सुरुवात वेरी छ। हा। तो मेरे प्यारे भाइयों। हा। हमार एक कुटुंब में ज्ञानेश्वर मा हमार जे दीपा राठोड छ। नोकरी करतो करतो आयुष्य। हाव। उज्ज्वल कूं करतो आव। हाव नी, हाव नी। हमारे मन वाटे सुभाष राठोडेरो छोरा इंजीनियर छ। हा। सुखी कुटुंब। हा। 23 तारखेन हमार लक्ष्मी याडी जाणो। हा। आणि 22 तारखेन पहलगामेरे माई। हाव। ए देशे पर अटॅक वेणु। देख। हमार याडीरो दुःख आज संपरो छ, आजी हमार देशेरो दुःख वाढरो छ। हाव। उरी माई प्रकरण। हाव। बालाकोटे माईरो प्रकरण। हा। आज ए तो एक एक घरे पर, हा। घरेरे कुटुंबे पर, हाव। नात्या गोत्या पर, हा। सोयरा धायरा पर छ। हाव। पण आज सारी देश हमारो दुखेर माई छ। तम हम जे बेटे छा, दाड़ी 10-5 मनक्या जात रे छ, परेशान छ। हा। तो सेवेताणी मेरे प्यारे भाइयों, आपण जय करियो, जे आज हमार रणेरे ऊपर, हमारे सीमेरे ऊपर, हमार जे सैनिक आज वीर जवान। वीर जवान। हा। जे जीवदान देरे छ, ओर बदल सेवेताणी बाई पोरी सगट। बोलो भारत माता की जय। बोलो भारत माता की जय। शुभ मंगल नामा। हरि मीठो नामा। अरे हुनी याडी जन्म दिनी गोर समाजेमा। तेरे गोर माटीमा। ऊपरेती पाणी घाले तमारी पसीमा। कोई कोनी बेसे दिने देखो पंगतेमा। एक, दोन, तीन। अरे ओ शुभ मंगल नाम तारो वसेता मंगल नाम तारो। शुभ मंगल नाम। वसंता। शुभ मंगल। हाव। नाम तारो वसंता, मंगल नाम तारो, तार सराई दूसरो नामज मोटो छेनी गोरमाटी मा। देख। ए भाई। हाव। काई को? हा। उपरेती पाणी घाले तमार पसी मा। कोई कोनी बेसे दिनो देख पंक्त्या मा। अरे पंक्त्या मा कोनी आयेज कोनी दिने तो काई संबंध छे? हा। कारण के छे? शुभ मंगल नाम। भारी मीठो नाम। का भजेरो सेवालाल वसंतराव नाईकेरो नाम का लेरो? हा। हमेनो। हाव। आज भी। हा। मन वाटत हमारो शिवाजी पवार प्रिन्सिपल छे। जर समजा हमेन ग्रॅज्युएशनेन जायेर भी, हाव, तो आज भी non criminal certificate लेवणू लागच। देख, देख। काय बलराम भिया? नॉन क्रिमिनल आज भी चोट्टा छा हम। हा। आज भी चोट्टा छा। आज केणू लागे सरकारेन की आता हे चांगले शिक्षणाला चाललं, याचे वडील, आजा, दादा, पंजा कोणी चोर नाही। नाही, नाही, नाही। ई तो छेजनी, छेजनी, पण वोय भी छे। हा। जर याडी बाप जर जो दादी दादा जर चोर विये तो मै भी चोर छू। हाव। करतानी सर्टिफाईड चोर छा, सर्टिफाईड चोर। हा। कारण के छे मेरे प्यारे भाई। शुभ मंगल नाम। भारी मीठो नाम। 72न, 72न। हाव। अमेरिका मा सूर खायनी जको जार हम खादे जार भडा। हाव नी, हाव नी, हाव नी। जेन मिलो करन कच। शाबाश। वसंतराव नाईकेन। हा। आता शिक्षणेवाळ जरा लारच बेटे बी, मुंडा गायच नी। कसे नाय? एक भारी दुःख छ मारो। तार लार ऊच पीडा छ। मास्तर, शिक्षक, हा। आचे आचे नोकरीवाळे मुंडा गायच नी। हा, हा। काय पूछचन काय नो। हा, हा। ए भाई। हाव। 72न। 72न। दुष्काळ रो। हाव। जना वसंतराव नाईक मुख्यमंत्री र, शनिवार वाडारे ऊपर बैठक र, शनिवार वाडारे ऊपर। हाव। सोगन खादो। हा। 12, 1 लागो, 3 वर्षे मा अन्न धान्यती जर क लागो देश स्वतंत्र न हुयो। हाव। परिपूर्ण न हुयो तो मन फांसी दो क लागो। देख। हानु कोई छ वागडा? छ काय हानु केवाळ कोई? दूसरे दन। हा। हमार नांदेड़ेरो शंकरराव चव्हाण हाई रो। अशोकराव बाप। अशोकराव बाप के दिनो, पेपरेम बातमी दिनो। हा। की वसंतराव नाईकाला विचारा म्हणे, कशाची फाशी करायची, लोखंडाची करायची का चांदीची करायची का सोन्याची करायची का लाकडाची करायची? देख। पण धैन हाटो कोनी माट। हा। ए देशेन हायब्रिड बियाणो भारती लाताणी। काई काई तो एक कार्यक्रमेन वसंतराव नाईक क लागो, भारत देशेन गो क लागो, चोरीती जार क लागो बुटेम घालेला आहे। तमारो सत्यानाश वो तमारो। काई करे आवश्यक? हमारो मुख्यमंत्री। हमारो। हमार सारू कोनी, देशे सारू, राष्ट्रे सारू, राज्य सारू। हाव। अन वन के लाग बुटेम के लागो, ये जार घालला के लाग, चोरीती लाग घालला, लोकुन पेर को, अतरी जार के देशे पूरी हुई बा। हा। काई छे? अरे। हा। वसंतराव नाईकेर मेहरबानी। हा। शिवाजी पवार। चारच विद्यापीठ आज बी छ आज। चारच। उदे। कृषि विद्यापीठ। हो। आजी पाचवो कृषि विद्यापीठ हो कोणती? छेनी, छेनी। एवढी 50 काढली दे। हा। आम्हाला हमारो ज्ञानेश्वर के लागो। हा। की केसेस कुकाई करज भा। हा। आणि गुण बढाय पुरता। हाव। पण कृषी माई आजी कृषि विद्यापीठ पाचवो हुओ कोणती? देख, देख। आजी एक दुसरं वात। हा। वसंतराव नाईक चारच विद्युत केंद्र करगो तो। आजी पाचवो हुओ कोणती, पाचवो। कोई बद्दा छेनी। आणि हम तिसरी महासत्ता वेवाळ छा, हम तिसरी महासत्ता, हम कारभारी वेवाळ छा। हा। कारण के छे मेरे प्यारे भाई। शुभ मंगल नाम। भारी मीठो नाम। भारत देशे ती र भडा लायो बीजवाडी, छादळा मा घालताणी झटक मारी याडी, काई रवेला ती भडा धनियर काडी, को काई चलायो आंगेरी। वाळ। हा। हायब्रिड थैली जको नमूना करन दे मेलो। हा। हमारी ये डोकरी कोनी, मतलब तमारी सासू। ये काई नी। मात मात क लागो ना, धो नाकी, धोताणी पिसन खाल दी। हो। पण पेरी कोनी। वडदेर दाळन वडदेरीच बाटी। हाव। मुंगेर दाळन मुंगेरीच बाटी। खादे रे। फांजीरीच भाजीन फांजीरीच बाटी। बाटी। अतरा वेला माईती दन काढेर बाद। हा। जर आज ई देश अन्नधान्यती तमेन मनोर कंट्रोले पर 5-5 किलो चावळ मळरो तमेन। हा। गऊं बी देरे 5-5 किलो। हा। जादा राशन वेगो करन। आज ये पृथ्वी तले पर छो देश अन्न अन्न तोबा तोबा करतानी मररेच, ओर पैकी एक कोरिया। हाव। कोरियान बाटी खाईन छेनी। वो तो छोड़ो। हा। पण ई ठालो पालो जे बरकारो छ जेन काई छेनी। छेनी रे। पाचच विषय बंद कर नाकेच काल भारतेरो। अटारी बॉर्डर। हमार सिंधु पाणी बंद। हा। हमार विमान वेतरेरो बंद कर नाके। हा। हमार राशन दका, जे काई राशन देर व्यवहार बंद कर नाके। हा। हमार आता रेवाळ वेते जत्रा ये देशेमा मुसलमान। हो। पण सेन भार धकेल देर कायदो काढ नाको। देख। बोलन खिंड आणि खैबर खिंड बांध लमडी। देख, असोच डोकरा ई। नायका तारी देणगी रे, हमें नायकी माळागी। ए साहेबा तारी देणगी रे, हमें नायकी माळागी। वसेता तारी देणगी हो। ए साहेबा तारी देणगी, भजनेर बोल रे। नायका तारी देणगी रे, ए हमेन नायकी मळगी रे। ए नायका। नायकी मळगी रे। हमेन नायकी मळगी रे। होटलेम जा, होटलेमा विक्रम राठोड साहेब। हाव। बळीरामजी पावा जाधव, जाधव साहेब होटलेम जाओ। जाओ नी। तमेन वळखच करन, पण हम बेटे चाली असे दिचे, हमें टोपीवाळ झगलावाळ। हा। जर हटलेम गे। हा। खाली आपण गोरमाटी पाहुणू, काय खाता नाही? काही खाता नाही? जिलेबी खाता नाही? जिलेबी खाता काय नाही? गरम गरम खिचडी खाता नाही? गरम गरम खिचडी खाय ना। भज्या गरम गरम, पुरी गरम। खाना नाही। ए भाई। ए। ईच रे हमार लायसन। नायका तारी देणगी रे। साहेबा तारी देणगी हो। नायकी माळागी रा। बहुनी याडीरो पूत तारे हाते माई जात। वा, वा। ए हाते माई मोजली दे हमर किंमत। देख, देख, देख। नायका तारी देणगी रे। ए साहेबा तारी देणगी रे। ए मेरे प्यारे भाई, हमार किंमत। हो। हमार किंमत जरी हम क्रिमिनल वी हम। हवे। हम क्रिमिनल छा। हा। ए भाई, परंतु हमार किंमत विक्रम भिया, आजे ताणी जत्रा मुख्यमंत्री हुयेच, एखांदी तरी वसंतराव नाईकेर टाइम चुकायच काई? 11 वर्ष 3 महिना मुख्यमंत्री। हो। आणि ज्या वसंतराव नाईक काढगो। हाय। आता कतरा शिक्षणेवाळ छो छे, ज्या पर तम MPC वाळ, UPC जारे जको। हा। जेन ग्रॅज्युएट छो जको तमेन कळ। हा। वसंतराव नाईक 24 योजना दिनो, 24। देख, देख। 24 योजना। 24 हो। काई करो छो गणपतीन? काई करो छो ना? आता पर काल? आता। वसंतराव नाईक 24। हो। ए, ओए, ओए। हमारो राज्य 24 योजना चलाच, हमार महाराष्ट्र छोडतानी हो। 18 योजना चालच, हा। अन छो योजना सारी जगेम चालच, भारत छोडन। ईच रे खरो। करन केच मेरे प्यारे भाई। ईच रे मुदो वरो डोकरारो। करण कच। मारो नानक्या सोटेळो रे। मोटो करे लड़ा लीधो। मारो नानक्या सोटेळो रे, मोटो करे लड़ा लीधो। मारो नानक्या सोटेळो रे, मोटो करे लड़ा लीधो। मारो नानक्या सोटेळो रे, वा डोकरा। मोटो करे लड़ा लीधो। ए, तम बलाय राम राम ना आयो भजन करे ना। वा, वा। या। या। हा, ना डोकरा, नाच। भली नाच। ए, तम बलाय राम राम ना आयो भजन करे ना। बोल, बोल, बोल। ए, नानी मोटी जंजारो रे वेगो धरसे। ए, जरा जाण दोनी रे। मोटो करे लड़ा लीधो। वा, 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 वा। मारो नानक्या सोटेळो रे, मोटो करे लड़ा लीधो। आत्मन बलाय। हा। सारी श्रेय जर विये तो बळीराम PSI साहेबेरो। मन के लागो आईच काई रामराव। म को भा। तार धडाको भारी मोटो रे। मार म को तब्येत बराबर छेनी। काल परमज म जसे को 1 मिना 1.5 मिना पडगो तो। कोनी आणो लागच केते बरोबर, पछ ज्ञानेश्वरी रे येर माई हिस्सो। हमारे ज्ञानेश्वरी के दियो न सावळीकर मा डॉक्टर। हा। काका बलारेच के लागो। आजो नी। येन बोल लीधो। हा, मन के दिनो, आपण जावा के लागो। चालो। तम बलाय राम रामेन, आयो भजन करेन। हा। नानी मोटी जनतारो वेगो दर्शन। वेगो नी। म कमी ज्ञानेरो छु। हा, तोन काई ज्ञान म अल्प बुद्धिरो छु। हाव। मेरे प्यारे भाइयों, पण तमेन देखताणी हुरूप मार वाढ जा। हाव नी। समाज। इतिहासाची पुनरावृत्ती आज आमची होते हो. इतिहासाची पुनरावृत्ती आज आमची होते हो, घटोघटी हा समाज आमचा एक एक पायरी चढते हो. अब तो कुदरेच वांद्रे दाखल। ए भाई! आओ। हमार समाज। हावे। म काई काई जा कॅसेटेम केमेल छु। हा। गोर माटी सासी जे भारते पर कतरा साल राज्य कीदो विये। उद्या। हमार शिवाजी के सके? का की? छेज नी। हा। ओन खोड़ोच अभ्यास करणो लागेच। हा। 450 वर्ष अफगाणिस्तान, हाव। काबुलिस्तान एवढी हमारो ब्रह्मदेश हमार कन वेतो 450 वर्ष राज कीदो गोरमाटी। देख। पण हम एकच मालम, वसंतराव नाईक। हा। 11 साल मुख्यमंत्री हुए, अतराज मालम छे। ये रांगाडा भी राजा महाराजा वेगे छे। वेगे नी रे। ए भाई। हा। दिल्ली पर राजा र सेवालाल लावड्या, वाघा लावड्या आणि सेवालाल लावड्या। तीन वो। सेवालाल लावड्या आणि वाघा लावड्या, राजा आणि प्रधान। हो। ए देशेरी इज्जत जर, हमारी इज्जत जर बचावी है तो वो हम एक भजन बोले, हमार ज्ञानेश्वरी बोले छे, सेवालाल बाबालाल गोरमाटीरी लाज बचायो सेवालाल बाबालाल। वो। हमार इज्जत चली गी ती। हा। सात निर्मय युद्ध करन हमार जको झेंडा झल्ले गे ते। हा। आणि हमार सेवालाल लावड्याला काटन चले गे ते। हा। बाबालाल लावड्या। 7 दनेर मंजिल 3 दने, 3.5 दने मा काढताणी। हा। हमार ढाल तलवार, हमार जो देशेर खून छ उठो जाय। हा। ई सेवा हम गोरमाटी हो छा। हा। करन मेरे प्यारे भाइयों, हमेन ये एक केर छ। हा। कि म सारी रात मार काई विषय छ। हा। म येर सामुती चालेवाळो छु। म काई थोडा विज्ञानवादी मनक्या छु। पवार साहेब, हा। जाधव साहेब, राठोड साहेब, मन इतरा से को एवढी रो बाई मनक्या भारी हुशार। हा। लुणी काढ तुळा। अंगाडा सरकार जोरती, पण लुणी काढ तुळा हाळी हाळ लाव। हा। का तो झेणीन जादा लागणू कर। जसो का? हा। तो मार विषय छ। ज्ञानेश्वर केच, ज्ञानेश्वर तू काई बोले चुको बोलू कर। हा। चालेल। कारण तार दिलेम जरा लोई तातो छ। जे डिलेम तातो लोई जो मनक्या भारी वचकळ। काई हरकत छेनी, चल। हा। काका कीदो नी, एमाज मार मोठेपण छ। हा। मार भतीजो सरा, मार नीच भजन बोलरोच करतानी। हाव नी, हाव नी। मार विषय छ नसबंदी, हुंडाबंदी, दारूबंदी, स्त्री मुक्ती, व्यसन मुक्ती, अंधश्रद्धा निर्मूलन, शिक्षण, हा, विज्ञान। हा। ए पर जतरा काई समाज तू आहे। आणि जर कोई समजा MPSC, UPSC तयारी करेवाळ छ चा पर जर ये तो मुंडांग आव। हा। मार राउंडे पुरता। का केरो छू म? केरी भरोसे उडी मारेनी। आज काळेर गरज छ। हा। की तमेन स्वतःर पगेरे ऊपर हुब रेणू लागेवाळो छ। नी पवार साहेब, तू प्रिन्सिपल छी। अन मन झाडारीस। मन। ये ना। अन मग काय मारी से दर्शक। हांग्या, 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 हांग्या। जो, हांगीस। वे शक्य? वे नी। हमारो भलो कुण करिये? कुण याळा? कोईच करसे, याडी बाप सदा करेली हो। हा, हा। याडी बाप जागे पेपर लखेवाळ छ काई? हा, हा। नोकरी करतो लागा CR हापड़ भरेवाळ छ काई? हा, हा। पण केरो मतलब छ याडी बाप तमेन फक्त मार्गदर्शन करिये। हा। पण मेहनत तमेनच करणू लागी। एक दन मन वाटेच कर्नाटकेती एक केस आवगी ती, मन वाटेच आताच सोनपेठ तालुकार माई। हा। म जना मन वाटेच म दिल्लीन वेतो जना म सुभाषेन फोन लगातो, देख सुभाष। हो। गोरमाटीर केस सोनपेठेन आईच। हा। आणि एक मनक्या मन फोन लगायच। ऊ केस निपटा करता सुभाष, तोन सासी सॅल्यूट। ऊ केस निपटाताणी चोरी भानगड, मोटरसायकल तो काई काई वांदो रको। किदो। बेटा, कारण केच आपणेन आपण सोयी करेच, दुसरो सोयी करेनी। केरी भरोसे पमात।